तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप मन बहुत अच्छा हो, मस्त हो। तो मैं जात हूँ, कहाँ जात हूँ? शादी में जात हूँ संगवारी हो। तो मोर यहाँ के मिसेज तो अपन मायके गए हे, तो आज सोचों मैं बना लेथों, आज मैं भी, आज वो भी शादी में गए, तो आज मैं भी फायदा उठात हूँ, मैं भी शादी में जात हूँ। तो आप मन ला जहाँ शादी हो वहाँ फंक्शन में आप मन ला दिखात हूँ। तो संगवारी हो, फंक्शन में जाए के पहली हमर यहाँ के जो है, का बोलथे ओला, जो हमन एक साथ रहत रहे हैं पहली, वो भैया भाभी बहुत अच्छा है, मस्त है। ओकर मन के टाइपिंग, वो मन भी ब्लॉग बनाथे। तो मैं जात हूँ, सबसे पहली उखर घर जात हूँ। तो आप मन ला उखर घर जाके जरूर दिखाहूँ कि कौन हरे, मिलाहूँ। तो चलो संगवारी हो, मैं जात हूँ, भैया भाभी घर जात में हाँ। तो आप मन ला वहीं मिलथन। चलो, हमन काय संगवारी हो, सब साथ में जाबो एक साथ करके। तो मोला फोन करके बुलाए रहिसे। तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ वहाँ जाके। तो संगवारी हो, फाइनल मैं पहुँच गो भैया के यहाँ। तो आप मन ला मिलात हूँ कौन सा भैया रे, तो ब्लॉग भी बनाथे वहाँ। तो चलो आप मन ला मिलात हूँ, ओकरे संग जाहूँ मैं संगवारी हो। अकेला पड़ गए रहूँ ना, ओकर वजह से थोड़ा साथ में मिल जाए। तो संगवारी हो, चलो मिलात हूँ आप मन ला। भैया तैयार हुआ बैठे, एकदम मस्त मोर इंतजार करत रहिसे। अब हम मन एक झन के इंतजार कर संगवारी हो। तो ये हरे भैया, जो गंगोत्री टाइपिंग के नाम से है, लोधी पारा में हेवे, जेन ला आप मन टाइपिंग, स्टेनो जो भी सीखना होही तो मोर से संपर्क करो, फिर मैं आप मन ला नंबर दूहूँ भैया के। बहुत अच्छा सिखाथे और बहुत जने जो स्टूडेंट है जो गवर्नमेंट जॉब में लग चुके हैं, तो भैया से मिलो, भैया से। नमस्कार दोस्तों। तो संगवारी हो, मोर ब्लॉग में पहली बार आए भैया हा, तो आप मन ला कुछ बताना चाहत भैया, बताओ भैया। नमस्कार संगवारी हो, तो आज हमन जात हन शादी में, हमर जो मकान मालिक वाले भैया ओकर यहाँ, और जीतू भाई भी आए हवय। और मोर इंतजार में बहुत टाइम लगे भैया जीतू भाई के इंतजार में टाइम हो गया। अभी अब ये करीब करीब 8:30 हो गए। हाँ। अब थोड़ा देर में हमन निकलने वाला है। और हमार क्लास है जो टाइपिंग क्लास, जिसमें हिंदी, अंग्रेजी टाइपिंग और स्टेनो सिखाथन हमन ह। जेन ला संपर्क करो संगवारी हो तो मोर से संपर्क करो। और बहुत ही अच्छा सिखाथे, जो स्टूडेंट, बहुत ज़्यादा जो स्टूडेंट है, कम से कम 40-50 स्टूडेंट गवर्नमेंट जॉब में लग चुके हैं और अभी अच्छा मस्त काम करत हे। तो जेन ला सीखना हो संगवारी, स्टेनो टाइपिंग जो भी इंग्लिश हिंदी में, तो संपर्क करो। और बस संगवारी हो, मिलथन। जय जोहार, जय जय छत्तीसगढ़। फाइनल संगवारी हो, मैं यहाँ पहुँच गया हूँ भवन में, ओशो भवन में। तो शादी बहुत जबरदस्त होत हे, डेकोरेट भी बहुत अच्छा करे गए संगवारी हो, और बहुत ही ज़्यादा भीड़ देख सकते हो आप मन ह। तो चलो आप मन अंदर दिखात हूँ शादी के माहौल कैसे है। तो चलो संगवारी हो, आज शादी के माहौल दिखात हूँ आप मन। ये देखो, ये भवन है संगवारी हो, यहाँ हमला अंदर जाना है। तो चलो संगवारी हो, अंदर मिलथन। देख सकते हो संगवारी हो, ये हरे शादी के माहौल, जो कि बहुत ही जबरदस्त डेकोरेट करे गए हैं। तो देख सकते हो, जो डीजे भी लगे हैं, डांस भी है, बहुत ही जबरदस्त डेकोरेट तो बहुत अच्छा करे गए संगवारी हो। देख सकते हो आप मन हा, ये सामने के एंट्री गेट हरे, तो देख सकते हो संगवारी हो, बहुत ही जबरदस्त। चलो आप मन अंदर ले जाता हूँ, ये अंदर हरे। चलो अंदर चलते हैं संगवारी हो, बहुत अच्छा डेकोरेट करे संगवारी हो। अंदर दिखा संगवारी हो। तो संगवारी हो, इति पीछे बहुत डांस चलत रहिस हे, मोला भी मन लग रहिस नाचे के। तो बहुत जबरदस्त डांस चलत रहिस हे, एकदम दिल खुश हो गइस, मोला भी मन लग एकदम नाचे के, लेकिन अच्छा नहीं लगे संगवारी हो, काबर मोर दोस्त भी नहीं आ रहिस ना, ओकर वजह से अकेला डांस करे मजा नहीं आए। तो बहुत एंजॉय करो संगवारी हो, गुलाब जामुन दुनियादारी सब बनी रहिस हे। पहले फोटो शूट हो जाए तो चलाओ डांस एमन कैसे करत हे, आप मन सुनात हो फुल डीजे आवाज़ के साथ। तो चलो संगवारी हो, देखो कैसे डांस करते मन हो। कहने की है बातें, कह नहीं जी सकते। कौन मरता है मोहब्बत में, सभी जीते हैं। बजाना क्या को बंद किया? तो संगवारी, फाइनली स्टेज में आ गो मैं हा। तो का है, मोर यहाँ जो गुड़िया सिस्टर मन है, ओमन हा गिफ्ट ला रहिस हे, और मैं हा एक झन भैया सन आ रहा हूँ, दिखा रहा हूँ आप मन ला वीडियो में। तो का है, अच्छा नहीं लगे ना संगवारी हो, ऐसे जाहूँ तो का है, गुड़िया मन आही तो ओमन दिही गिफ्ट ला करके मैं नहीं गया हूँ, एक झन भैया गिस हे। तो बहुत अच्छा डेकोरेट करिस हे स्टेज ला, बहुत जबरदस्त। तो ये हरे दुल्हन दूल्हा, दुल्हिन दूल्हा, तो बहुत अच्छा लगे संगवारी हो, मस्त एक नंबर। खाना पीना भी अच्छा रखे रहिस हे। तो देख सकते हो आप मन हा, फोटो शूट चलत हे, वीडियो शूट चलत हे। तो एकर बाद संगवारी हो, हमन ह गे हन, ओकर बाद जैसे खाना पीना खान, ओकर बाद हमन तुरंत निकल गे हन संगवारी हो। तो देख सकते हो, हमन फोटो शूट करत हे, मस्त एक नंबर। आइसक्रीम भी रखे रहिस संगवारी हो, मोला तो बहुत मजा आइस आइसक्रीम हो, वो भी दो बार खाओं मैं हा। तो बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, लाइन लगे लगिस हे आइसक्रीम बर। तो फाइनली एकर बाद हमन ह खाना खाए बर बैठ गो मैं हा। तो कैसे लगिस संगवारी हो वीडियो, कमेंट करके जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।